एह् आकाशवाणी जम्मू ऐ। डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। पैह्ले मुक्ख समाचारें कन्नै में राजेश मंसोत्रा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज 13वें ब्रिक्स शिखर सम्मेलन दी अध्यक्षता करा'रदे न। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ ऐ जे देश अपनी एकता, अखंडता ते खुदमुख्तयारी दी राक्खी लेई तैयार ऐ ते कुसै बी चुनौती कन्नै निब्बड़ने दी क्षमता रखदा ऐ। भारत ने आखेआ ऐ जे अफगानिस्तान दे इलाकें गी कुसै बी देश आसेआ आतंकवाद गी बढ़ावा देने दा इस्तेमाल करने गी बर्दाश्त नेईं कीता जाग। जम्मू कश्मीर च कोविड दे मामलें च बिंद तेजी आई ऐ ते 151 नमें मामले दर्ज होए न। देश भरै च कोविड थमां ठीक होने दी दर इसलै 97.48% ऐ ते 71.5 करोड़ शा बद्ध लोकें वैक्सीन दे टीके लोआई लैते न। खबरें दी तफसील शा पैह्ले इक अपील। राष्ट्र ने 18 ब'रें कोला मती उमरी आह्लें गितै 21 जून 2021 थमां सरकारी केंद्रें च मुफ्त कोविड 19 टीकाकरण अभियान च तेजी आंदी दी ऐ। अस युवा श्रोताएं गी सलाह दिन्ने आं जे ओह् टीका लोआई लैन। साढ़े श्रोताएं गी एह् बी सलाह दित्ती जंदी ऐ जे ओह् सुरक्षा उपाएं च कमी नेईं करन, की जे कोविड 19 दा खतरा अजें बने दा ऐ। मेहरबानी करियै जेकर बाह्र जाना जरूरी नेईं होऐ तां घर गै र'वो ते च'ऊं सौखे उपाएं दी पालमा जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, 2 गज दी दूरी बनाई रक्खो, हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर ध्यान देओ ते कोविड थमां बचाऽ आह्ला टीका लोआई लैओ। कोविड सरबंधी कुसै बी जानकारी ते मार्गदर्शन गितै तुस राश्ट्री हेल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 23978046 ते 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर वीडियो कांफ्रेंस राएं अज्ज 13वें ब्रिक्स शिखर सम्मेलन दी अध्यक्षता करा'रदे न। इस शिखर सम्मेलन दा विशे सार ऐ ब्रिक्स@15, निरंतरता, तगड़ेयाई ते आम सैहमति गितै अंतर ब्रिक्स साथ सैहयोग। भारत ने अपने इस अध्यक्ष पद गितै पैह्ले आह्ले चार क्षेत्रें दी निशानदेही कीती दी ऐ। एह् क्षेत्र न बहुराश्ट्रीय प्रणाली दा सुधार, आतंकवाद, टिकाऊ विकास दे लक्ष्य गी हासल करने लेई डिजिटल ते टेक्निकल विज्ञान सरबंधी संसाधनें दी बरतून करना ते लोकें ते लोकें बश्कार आदान प्रदान च बाद्दा विस्तार करना। इनें खेतरें दे अलावा ब्रिक्स लीडर कोविड 19 महामारी दे असर ते होर दुए मौजूदा कुल संसारी ते इलाकावार मुद्दे पर विचार विमर्श बी करङन। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे मुल्ख अपनी एकता, अखंडता ते संप्रभुता दी राक्खी करने आस्तै म्हेशां त्यार ऐ। उनें आखेआ जे भारत कुसै बी चुनौती दा सामना करने च पूरी चाल्ली सक्षम ऐ। राजस्थान दे बाड़मेर च राश्ट्री जरनैली सिड़क पर आपात लैंडिंग फील्ड दा उद्घाटन करदे होई उनें आखेआ जे राश्ट्री जरनैली सिड़कें सरबंधी भारती प्राधिकरण देश दी 20 होरनें थाह्रें पर इस्सै चाल्ली दे लैंडिंग फील्ड दा विकास करने दी त्यारी करा'रदा ऐ। उनें आखेआ जे मती सारी थाह्रें पर हैलीपैड्स बी बनाए जा'रदे न ते सब किश एह् दसदा ऐ जे भारत अपनी एकता, अखंडता ते संप्रभुता दी राक्खी लेई म्हेशां त्यार ऐ। उनें आखेआ जे एह्दे कन्नै पता लगदा ऐ जे भारत कुसै बी चुनौती कन्नै निब्बड़ने लेई पूरी चाल्ली सक्षम ऐ। उनें गलाया जे साढ़े सुरक्षा बलें गी होर बी मजबूती देने लेई सरकार आसेआ लगातार जतन कीते जा'रदे न। विदेश मंत्री एस जयशंकर होरें आखेआ जे कुसै बी मुल्ख पासेआ आतंकवाद गी बढ़ावा देने लेई अफगानिस्तान दी धरतै दा इस्तेमाल कीते जाने गी बर्दाश्त नेईं कीता जाई सकदा ते तालिबान गी इस सरबंधै च अपनी घोशणाएं पर खरा उतरना होग। जयशंकर होरें अमरीका दे विदेश मंत्री एंटोनी ब्लिंकन ते जर्मनी दे विदेश मंत्री हीको मास हुंदे कन्नै अफगानिस्तान बारै लाई गेदी कांफ्रेंस गी संबोधत करा'रदे हे। डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे अफगानिस्तान थमां यात्रा परतियै शुरू करना इसलै प्राथमिकता ऐ। उनें गलाया जे दुनिया गी बाहरी ताकतें दे दखल, खास करियै इस मुश्किल घड़ी च हिंसा भड़काने आह्लें दा समर्थन नेईं करना लोड़चदा। डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे अफगानिस्तान पर सामूहिक नजरिया संयुक्त राष्ट्र दे प्रस्ताव मताबक गै होना लोड़चदा। लोकें तगर पुज्ज बनाने सरबंधी केंद्रीय सरकार दे कार्यक्रम तैह्त राई बाई ते करसानें दे कल्याण सरबंधी मंत्री ते राई बाई ते करसानें दे कल्याण सरबंधी राज्य मंत्री अज्ज करसानें, बागबानी, राई बाई they खेतर कन्नै जुड़े दे वैज्ञानिकें ते होर सरबंधी धड़ें कन्नै गल्लबात कीती ते खित्ते च चलाई जा'रदी नेकां भलाई बेहतरी आह्ली स्कीमें दा जायजा बी लैता। सुरक्षा बलें अज्ज खरीव थाह्र रौह्ने आह्ले हिजबुल मुजाहिदीन दे आतंकवादी शाहिद अहमद खांडे गी गिरफ्तार कीता ऐ। अवंतीपोरा दे खरीव इलाके च मौजूदगी बारै टकोह्दी सूह् थ्होने परैंत सुरक्षा बलें सांझे तौर पर घेराबंदी ते तपाशी आह्ला अभियान चलाया। इस्सै दौरान सुरक्षा बलें इक संदिग्ध व्यक्ति गी नसदे दिक्खेआ। सौह्गे सुरक्षा बलें उसी फगड़ी लैता ते ओह्दी पन्छान शाहिद अहमद खांडे दे तौर पर कीती गेई। ओह् हिजबुल मुजाहिदीन दा सक्रिय आतंकवादी हा। ओदे कब्जे थमां बड़ा मता असला ते बारूद बी बरामद कीता गेआ ऐ। इस मामले च होर अगड़ी पड़ताल कीती जा'रदी ऐ। कांग्रेस दे नेता राहुल गांधी होर अज्ज 2 दिनें दे दौरे पर जम्मू पुज्जे। जम्मू पुज्जने दे फौरन मगरा ओह् कटरा लेई रवाना होई गे, जित्थै ओह् श्री माता वैष्णो देवी जी दे दर्शन करङन ते पवित्र गुफा च मत्था टेकङन। ओह् दिल्ली परतोने थमां पैह्ले जम्मू कश्मीर दी मौजूदा स्थिति बारै गल्ल करने लेई पार्टी दे लीडरें ते कारकुनें कन्नै बी गल्लबात करङन। नेशनल कांफ्रेंस दे सीनियर नेता ते जम्मू कश्मीर दे साबका एमएलसी त्रिलोचन सिंह वजीर हुंदा अज्ज दिल्ली दे मोती नगर इलाके च संदिग्ध हालात च मोए दे पाए गे। दिल्ली पुलस नै मामला दर्ज करियै जांच शुरू कीती ऐ। साबका मुक्खमंत्री ते एनसी नेता उमर अब्दुल्ला होरें उंदी मौती पर दुख ते अफसोस जाहिर कीता ऐ। भारत दी आजादी दा 75वां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैहयोग कन्नै जंदी 9 अगस्त 2021 थमां पेश करा'रदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोताएं आसेआ साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजेआ जाई सकदा ऐ। सब्भनें शा पैह्ले जवाब भेजने आह्ले त्रै श्रोताएं गी जेतू घोशत कीता जंदा ऐ ते उंदे नाएं दा ऐलान अगले रोज मंगलवारें बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च घोशत कीता जंदा ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब देने दे कन्नै-कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरें तगर पजाए जाई सकन। जिनें श्रोताएं गी एह् सर्टिफिकेट थ्होआ'रदे न, ओह् इस सर्टिफिकेट कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल पते पर भेजन तां जे अस उनेंगी अपने सोशल मीडिया मंचें उप्पर पोस्ट करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै राजेश मंसोत्रा। जम्मू कश्मीर च पिछले 24 घैंटें च कोविड-19 दे मामलें च बिंद बाद्दा दर्ज कीता गेआ ऐ। पिछले 24 घैंटें च कोविड दे 151 नमें मामले सामनै आए। इंदे चा 21 जम्मू डिवीजन थमां हे ते 130 कश्मीर थमां। घाटी च कोविड करी इक व्यक्ति दी मौत बी होई ऐ। कोविड थमां ग्रस्त 163 मरीज अज्ज नरोए बी होए, जिनेंगी बक्ख-बक्ख अस्पतालें शा छुट्टी दित्ती गेई। इस महामारी शा ग्रस्त 3,20,648 मरीज अजें तगर ठीक होई चुके दे न, जेह्ड़े कुल मामलें दा 98.26% ऐ। एह्दे अलावा 18 थमां मती उमरी दे 69.71% लोकें दा जम्मू कश्मीर च कोविड टीकाकरण होई चुके दा ऐ। देश भरै च इस महामारी थमां ग्रस्त मरीजें दे नरोए होने दी दर 97.48% ऐ। पिछले 24 घैंटें च मुल्ख भरै थमां कोविड दे 43,263 नमें मामले दर्ज कीते गे। इस अवधि च 338 लोकें दी मौत दी बी खबर ऐ। मुल्ख भरै च अजें तगर 71 करोड़ 65 लक्ख शा मते लोकें गी कोविड वैक्सीन दे टीके लाए गे न। जम्मू कश्मीर लेई 39 होर बाद्धू मैडिकल सीटें गी मंजूरी दित्ती गेई ऐ। इंदे चा 17 एमबीबीएस मगरा पीजी कोर्स ते 22 दूए पीजी कोर्सें दियां सीटां शामिल न। इस फैसले कन्नै हून पोस्ट ग्रेजुएट मैडिकल कोर्सें ते एमडी, एमएस सनें कोर्सें दी कुल सीटें दी गिनतरी जम्मू कश्मीर आस्तै 124 होई गेई ऐ। इस फैसले कन्नै प्रदेश च स्पैशलिस्ट डाक्टरें दी कमी दूर होग। जम्मू कश्मीर च बिजली दी ट्रांसमिशन दी समर्थ च इस ब'रै अजें तगर दा सब्भनें शा मता इजाफा कीता जा'रदा ऐ। इस ब'रै 220 केवी स्तर दी 1690 एमवीए बिजली दी सप्लाई बधाने दा लक्ष्य रक्खेआ गेदा ऐ। एह्दे अलावा 132 केवी स्तर उप्पर 1280 एमवीए बिजली दी सप्लाई बधाने दा बी लक्ष्य रक्खेआ गेआ ऐ। इस कम्मै पर खर्च करने आस्तै जम्मू कश्मीर दे कैपेक्स बजट च 400 करोड़ रपें दा निवेश सरकार करा'रदी ऐ, जेह्दे अंतर्गत जम्मू च गलैडनी, बिश्नाह ते होरनें थाह्रें ते कश्मीर च डेलीना च ग्रिड स्टेशनें दी समर्थ बधाई जाग। एह्दे अलावा बिजली ट्रांसमिशन खेतर च प्रधानमंत्री विकास पैकेज तैह्त 834 करोड़ 85 लक्ख रपें दी लागत आह्ली 30 परियोजनाएं पर कम्म चला'रदा ऐ, जिंदे चा 11 दा कम्म पूरा करी लैता गेदा ऐ ते 17 गी इस्सै ब'रै पूरा कीता जाना ऐ। गैर संगठित खेतर दे 27 लक्ख वर्करें गी ई-श्रम पोर्टल पर दर्ज कीता गेआ ऐ। एह् पोर्टल पिछले म्हीनै शुरू कीता गेआ हा ते एह्दे राहें गैर संगठित वर्करें सरबंधी आंकड़ें दा लेखा-जोखा ते उंदे कल्याण आह्ली सामाजिक सुरक्षा योजनाएं गी बेहतर ढंगै कन्नै लागू कीता जंदा ऐ। एह्दे अलावा पोर्टल उप्पर दर्ज वर्करें गी 2 लक्ख रपें दी दुर्घटना सुरक्षा बी दित्ती जंदी ऐ। श्रम ते रोजगार मंत्री रामेश्वर तेली होरें अज्ज दस्सेआ जे सरकार इस पोर्टल कन्नै गैर संगठित खेतर दे कर्मचारियें गी कल्याण स्कीमें दे फायदें गी यकीनी बनाग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस म्हीने दी 26 तरीकै गी आकाशवाणी पर प्रसारित होने आह्ले कार्यक्रम मन की बात राहें देस-बदेस च रौह्ने आह्ले लोकें कन्नै अपने विचार सांझे करङन। एह् इस कार्यक्रम दी 81मीं किश्त होग। इस कार्यक्रम लेई प्रधानमंत्री होरें लोकें थमां उंदे सुझाव ते विचार मंगी भेजे न। लोक अपने विचार ते सुझाव नमो ऐप जां फ्ही माई गव ओपन फोरम उप्पर सांझे करी सकदे न। एह्दे अलावा लोक टोल मुक्त नंबर 1800117800 पर फोन करियै बी विचार ते सुझाव सांझे करी सकदे न। एह्दे अलावा फोन लाइनां 24 सितंबर तक्कर खु'ल्ली दियां रौह्ङन ते लोक 1922 नंबर उप्पर मिस काल करियै मगरा एसएमएस राहें थ्होए दे लिंक उप्पर जाइयै बी प्रधानमंत्री होरें गी सिद्दे अपने सुझाव भेजी सकदे न। मौसम विभाग मूजब अगले 10 दिनें तक्कर जम्मू कश्मीर च भारी बरखा ब'रने दी मेद नेईं ऐ। उआं एह्कड़े 2 दिन बडलै ते सं'ञा हौली थमां दरम्यानी बरखा पेई सकदी ऐ ते मगरा मौसम साफ रौह्ग। तुआईं जम्मू श्रीनगर जरनैली सड़क मौसम साफ रौह्ने उप्पर कल दौनें पासेआ ट्रैफिक लेई खोह्ली जाग। अखीर च मुक्ख समाचार इक बारी फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज 13वें ब्रिक्स शिखर सम्मेलन दी अध्यक्षता करा'रदे न। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे देश अपनी एकता, अखंडता ते खुदमुख्तियारी दी राक्खी लेई तैयार ऐ ते कुसै बी चुनौती कन्नै निब्बड़ने दी क्षमता रखदा ऐ। भारत नै आखेआ जे अफगानिस्तान दे इलाकें गी कुसै बी देश आसेआ आतंकवाद गी बढ़ावा देने दा इस्तेमाल करने गी बर्दाश्त नेईं कीता जाग ते जम्मू कश्मीर च कोविड दे मामलें च बिंद तेजी आई ऐ। 151 नमें मामले दर्ज होए न। देश भरै च कोविड थमां ठीक होने दी दर 97.48 प्रतिशत ऐ ते 71 करोड़ 50 लक्ख शा मते लोकें वैक्सीन दे टीके लोआई लैते न। एह्दे कन्नै गै इस बुलेटिन दे समाचार समाप्त होए।